जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो में जम्मो सुहागन मन ला तीज व्रत के शुभकामना हे। एती पूजा पंडाल म पहुँच गे हावंव मैं ह। माता पार्वती अउ शंकर भगवान जी के मूर्ति स्थापना हो गे हे अउ जम्मो सुहागिन मन भी आ चुके हे पूजा करे बर। देख सकत हव संगवारी हो। रात के टाइम होवत हे 11:30। आप मन कतना टाइम पूजा करथा संगवारी हो, कमेंट म जरूर बतइहा। तीज व्रत पूजा के वीडियो म बने रहा संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस त वीडियो ला लाइक, सब्सक्राइब, सपोर्ट करा संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वही तो कुंवारी में, वो चाहे लेफ्ट में। अरे नहीं। देखा थे, तू कहत रहे ला, वो कहत कि तुम रही ना, जाबे कहत हे, ओकरे करा जा कहत, हाँ कहत। चल, अरे, वापस हो। हाँ, तो जाते तो जा। भाई, मोरेच रहते हो तो मोरेच। तो साड़ी वाड़ी लेवाई? हाँ, लेवाए, बढ़िया साड़ी। भाई। ये ग्लास भी अच्छा है। हाँ, ये चालू है। चढ़ा दो। ग्लास लेते हैं, दूध में क्या करूँ? चढ़ा दो। हाँ, सब चढ़वा दो ना, जो जो है ना। अरे नहीं। देखा थे, तू कहत रहे ला, वो कहत कि तुम रही ना, जाबे कहत हे, ओकरे करा जा कहत, हाँ कहत। चल, अरे, वापस हो। हाँ, तो जाते तो जा। भाई, मोरेच रहते हो तो मोरेच। तो साड़ी वाड़ी लेवाई? हाँ, लेवाए, बढ़िया साड़ी। भाई।